पंडाल 2020 में मिल रहे गोगरनीजा लालगंज विधायक जी के यहाँ का नाम है मुन्ना शुक्ला जी। ऐसा व्यवस्था 2020 में भेटाई रहे हतना लमहर पंडाल लाइट देहा देही पंखा लगल बड़ी भोलादारी पद प्रतिष्ठा बनल रहे। अब तने हमने के द्वितीय चरण में चले गए। चली चली सावरिया नहीं बोलो घबराए के नहीं के तरोल रहे गीत होई चर चुटकुला लाइदारी होई सब मिला के चली। ए घरी ऊ व्यवस्था थोड़ा बा ए घरी व्यवस्था बदल गइल बा भुइया बैठा के पाती पर पतल नहीं के चलत ना। ए घरी बफर सिस्टम रहता जौन मन कर तौन जाके मांग लो बाकी बड़ी इंसल्टिव होता बफर सिस्टम में विधायक जी। पूछी कैसे पहले हजाम घूमी है काका लोग के लगे आंगिया दियाई आंगिया मजूर बा तो हाँ मजूर बा ओकरा बाद खाए के बारे बीजे हुई तो बीजे हुई तो काका लोग अपना घर से लोटा में पानी लेके चली जकर्ता जे बड़े आदर से झांगी से बाहर आई पानी छींच कराई मुखिया जी तिरपाल बिछावल जाई। अब मालिक घर के घूम घूम पूछे नहीं पूरी दहो अतना रह दी ना ना हमरा और से ले ली कतना आदर वो में रहे आ एक घरी बरियार बरियार आदमी लोग हमारे घरे रहुए घरे बफर सिस्टम रहता है के हो तो सरपंच साहब के भाई हमें का करता तो 3 पीस पहन के प्लास्टिक के एगो प्लेट लेके भीख मांगता था लिट्टी दे दो आ सब बटोरियो ले लो एक बार दे दो आ तले कोन लड़का नीचे से घुड़की मरले बा एक बार उठल तले पूरा 3 पीस पर ले वर ले लो। हम जकरा भोजन भेटाई त मालिक वाले पंडाल के गेट पर बहरी आधा किलोमीटर दूर पंडाल गिरल बा। अब जो भोजन भेटाइल बा खा खा के जाता लो तो मालिक पैसा की व्यवस्था ठीक मानू तो जे भर पेट लदले बा को ठीक बा ठीक है सुंदर आज जिनका नइखे भेटाइल उनका सब कहता का जी व्यवस्था कैसन बा तो कहते हैं ठीक है भाई ने कोनो लाइन होटल नहीं के भूखे दिमाग खराब हो। चंद्रभूषण टेंट एवं साउंड सर्विस बहुत बहुत पुरस्कार दिले मैंने हार्दिक शुभकामना करता हैं जा तने अब अठजाम भइल बा तो अठजाम के पूर्ण होती है मेरे फागुए बाबा के देन है अठजाम के बाद भगवान के विवाह ना भइल रामायण से तो पूर्ण आहुति मान लेना जालो थोड़ा देर प्रसंग चली ना हो। राम सीता के नैना लाभ भइल बा मालिक एक दूसरा के दिल दे देले बालू जनलू ना जनलू आगे जन्मू दोबारा जाता रे गिरजा माई के पूजा करे खातिर विनय प्रेम बस भाई भवानी खसी माल मूरत मुस्कानी सुनो से सत्य सी समारी पूज ही मनोकामना सिया गर्दन में माला जब खसली सिया गर्दन में माला जब खसली तो मूर्तिया बतिया कह के हंसली सिया गर्दन में माला जब खसली मूर्तिया बतिया कह के हंसली मिली है जौन सुरतिया दिल में धसली ए सीता बरवा मिली है जौन सुरतिया दिल में धसली